उठाइए ना। हेलो। काय करत हस बेबी? कुछ नहीं। कल मिलबो ना? अरे यार, ये मिलही तहन बहुत खर्चा कराही। नहीं यार, अभी बहुत गर्मी हे, नहीं मिलन। अरे ते टेंशन मत ले, कल मैं तोला खर्चा नहीं करावंव, मैं अपन पैसा से तोला खवाहूँ। अरे वाह, अब तो इतना खाहूँ, इतना खाहूँ कि ओखर ऊपर जितना खर्चा करे हो सब वसूल कर लूँ। हाँ ठीक हे। अभी मजा आएगा ना भिड़ू। मम्मी, ये खाना लेके जा, मैं नहीं खाऊँ। पहले कभी, हाँ हाँ, पहले कभी। भैया, जलेबी खा ले। नहीं। अच्छा। अबे चल बे बिट्टू घर के शादी म, चिकन बने हे, फुल पार्टी करबो। कंट्रोल उदय। नहीं यार, मैं नहीं जाऊँ। ठीक है। बेटा, मन में लड्डू फूटा। बेटा, खाना खा ले, रात हो गे। नहीं खाऊँ अम्मा। आँखों में नींद ना दिल में करार, मोहब्बत क्या। चल बेबी, कोई अच्छा सा रेस्टोरेंट चलते हैं, बहुत भूख लगत हे। अरे तोला कहीं जाए के जरूरत नहीं, मैं तोर खाए के लिए लेके आए हूँ। ये ले। देख, मैं अपन पैसा से खवा पिया देंव, अब दोबारा मत बोलबे।